अस्सलाम वालेकुम। मैं सिद्दीक मिठू अरबा बाला। मौजू कहाणीअ जो नालो डप ऐं नुञ। डप जानी माली घाटो, नुक़सान घाटो थियणु, शराब खौफ़। नुञ जानी माली फ़ाइदो नफ़ो थियणु, भलाई उमेद। जुञ सिराब। पाठ नंबर 54। हज़रत मूसा अलैहिस्सलाम चयो, ख़ुदावंदा, आऊं जॾहिं उन्हनि माण्हुनि वटि वेंदुसि पंहिंजे क़ौम वटि, त उन्हनि खे छा चवंदुसि? ईअं जो उहे माण्हू चवंदा, हज़रत मूसा अलैहिस्सलाम असांजे भाउरनि खे वठी वियो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम सम्झो वाइदे में त ख़ुदा उन सां गुफ़्तगू थो करे, ईअं थियो। पर हज़रत मूसा सचो कोन हुयो, उन करे उन्हनि माण्हुनि खे मारे छॾियईं, ईअं थियो। ख़ुदावंद आलम हज़रत मूसा अलैहिस्सलाम जंहिंजी दुआ सां उन्हनि माण्हुनि खे ज़िंदह कयो, चवणु लॻा, असांजे ॾिसण जे सुवाल ते ईअं थियो। हाणे तूं बि सुवालु कर, ख़ुदा तोखे तुंहिंजो पाण ॾेखारे थो, उन करे तूं उन तरफ़ नज़र कर, छो त तुंहिंजी ख़्वाहिश पूरी कंदो आहे। तूं ॾिसी त असांखे ॿुधाइजांइ त ख़ुदा कहिड़ो आहे, ईअं चयो, ऐं असीं माण्हू सुञाणे वठंदासीं, ईअं थियो। उन्हनि माण्हुनि चयो, जहिड़ो उनजे सुञाणण जो हक़ु आहे, ईअं थियो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम चयो, ख़ुदावंदा, बनी इसराईल जिन जूं ॻाल्हियूं ॿुधी पियो, उन्हनि जी सलाह तूं ई बहितर ॼाणींदो। ख़ुदा हज़रत मूसा जिन खे वही मोकिलियो, चयो, मूंखां सुवालु कर, जीअं ए माण्हू चवनि था, ईअं थियो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम जिन चयो, ख़ुदावंदा, मूंखे तूं पंहिंजो पाण ॾेखारे त तुंहिंजे तरफ़ नज़र करियां, ईअं थियो। ख़ुदा फरमायो, मूंखे हरगिज़ ॾिसी कोन सघंदे, ईअं थियो। लेकिन जबल जे तरफ़ ॾिसी, अगरि उहो जबल तुंहिंजी पंहिंजी जाइ ते क़ाइमु रहियो त तूं मूंखे ॾिसी सघींदो। ख़ुदा पंहिंजे आयत सां गॾु जबल ते तजरी कई त इहो टुकड़ा टुकड़ा थी ज़मीन सां हमवार थी वियो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम जिन बेहोश थी वियो। जॾहिं हज़रत मूसा अलैहिस्सलाम होश में आयो, चयो, ए महबूद, तोखां तौबा करियां थो पंहिंजे क़ौम जे जहालत ऐं नादानीअ खां, नादानीअ खां मुंहुं फेरे उन्हनि ई मरफ़त जे तरफ़ रुजू थियां थो, जो मरफ़त तुंहिंजी मूंखे पहिरीं खां हुई। आऊं बनी इसराईल जो पहिरियों शख़्स ईमान आणण वारो आहियां, ईअं चयो। उन ते त तोखे केरु बि ॾिसी कोन थो सघे, ईअं थियो। बनी इसराईल में हिकु निहायत हसीन, जमील, साहिबे फज़ुल व कमाल, हसब व नसब ऐं पर्दा नशी औरत हुई, ईअं थियो। घणा माण्हू उनजे ख़्वाहिश मंद हुया, ईअं थियो। उनजे चाचा जा 3 पुट हुआ। उन्हनि में हिकु सभिनी खां घणो आलिम ऐं परहेज़गार हुयो। उन सां गॾु इहा औरत राज़ी थी वई, ईअं थियो, ऐं चाहियो त उनजे अकद में अचे, ईअं थियो। उनजी ॿिनि ॿियनि सोटनि, उन्हनि ॿिन्ही भाउरनि खे उन सां हसद थियो। हिकिड़ी राति उनखे महिमानी कई ऐं हीलो करे उनखे मारे छॾियो। उनजो लाश बनी इसराईल जे सभिनी खां वॾे कबीले जे विच में रखी छॾियो। जॾहिं सुबुह थियो, उहे ॿई भाउर जेके कातिल हुआ, उन्हनि गिरेबान फाड़े मथे में मिटी विझी हज़रत मूसा अलैहिस्सलाम जिन वटि आया, ईअं थियो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम जिन वटि दाद ख़वाई लाइ आया, ईअं थियो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम उन कबीले जे सभिनी माण्हुनि खे घुरायो। उन्हनि खे चयो त हिन मक़तूल जे बारे में दरियाफ़्त करियो। उन्हनि चयो, असां हिन खे क़त्ल कोन कयो आहे ऐं न असीं ॼाणूं था त हिन खे कंहिं क़त्ल कयो आहे। हज़रत मूसा अलैहिस्सलाम जिन फरमायो, ख़ुदा जो हुकुम ई आहे त तव्हां 50 माण्हू कसम खणो
ऐं खून बहा ॾियो या क़त्ल जो पतो लॻायो। उन्हनि माण्हुनि चयो त जॾहिं असां कसम खाइण जे बावजूदि खून बहा ॾियण में ज़रूरी आहे, ईअं चयो त कसम खणण मां कहिड़ो फ़ाइदो, खून बहा सां गॾु कसम बि खणूं, खून बहा ॾियण जो कहिड़ो नतीजो, ईअं ॾियो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम चयो सभई फ़ाइदा ख़ुदा जे फर्मा बरदारीअ में आहिनि, ईअं ॾियो। जो कुझु फरमाए थो उनखे अमल में आणियो। उन्हनि माण्हुनि चयो ए पैगम्बर ख़ुदा, ही जुर्मानू ऐं गुनाहनि जो इल्ज़ाम घणो सख़्तु आहे, ईअं चयो। हालांकि असां ख़यानत कोन कई आहे, ईअं चयो। लिहाज़ा ख़ुदा खां दुआ घुरो त असां ते क़ातिल ज़ाहिर करे त जो बि आहे उनखे सज़ा ॾियो।